दरोगा जी एगो रिपोर्ट खबर सुनी के लागल बदिला पचो। ए दरोगा जी लिखी दरोगा जी एगो रिपोर्ट खबर सुनी के लागल बदिला पचो। पातर चितर बारी बाट सुगानियन ठोर, पातर चितर बारी बाट सुगानियन ठोर। हाला बाए गोबी जोर बउआ के मौसी के ले गइल गावे के चोर। हाला बाए गोबी जोर बउआ के मौसी के ले गइल गावे के चोर। बारी परेशान भौजी उनकर सब भाई, ससुर जी के बतिका कही दुख में सासु माई। सुनत नहीं बारी परेशान भौजी उनकर सब भाई, ससुर जी के बतिका कही दुख में सासु माई। देखे में छोटी बारी बाकी दूधनियन गोर। हाला बाए गोबी जोर बउआ के मौसी के ले गइल गावे के चोर। हाला बाए गोबी जोर बउआ के मौसी के ले गइल गावे के चोर। फोटो उनकर खबर फैलवा दी, उनके खातिर रोबे बबुआ जल्दी खोजवा दी। दरोगा जी देतानी फोटो उनकर खबर फैलवा दी, उनके खातिर रोबे बबुआ जल्दी खोजवा दी। शुभम सफारी के गिरत अखिया से लो। हाला बाए गोबी जोर बउआ के मौसी के ले गइल गावे के चोर। हाला बाए गोबी जोर बउआ के मौसी के ले गइल गावे